इतना जाड़ा पड़ता कि एगो त रजाई में से निकले क मन नइखे करत, लेकिन ना स्कूल वाला लोग रजाई में रहे दी तब न हमनी के ना ही आवलो। आज पेरेंट्स मीटिंग ह, हमहू चल गनी लइकन फइकन के लेले देले कि चल भाई पेरेंट्स मीटिंग, हम मैडम बुलइले बाड़ी, जरूर कोनो बात हुई तबे न बुलइले बाड़ी। गइनी त कोनो बात ना रहल ह, एगो पेपर भइल रहल, बस उहे देखावे के रहल उ लोग के। बस देखा के कहल लोग कि अब आप जा सकती हैं। हम कहनी हम जाएम त ना एइजा से, अब चलेला लइका एइजा खेलिया सन ना मन भर, तलेला हम ना जाएम। तनी तनी से घाम निकलल त कहनी एइजा तनी बैठ के हम घाम ली। तले हमरा लाग गइल पियास। देखा तानी लइका हमार घोड़ा पर हमार कुल खेल रहल बाड़ सन, त कहनी रुका बोतल निकाली, बोतलवा कहाँ धइल बा। में से बोतल निकलनी ह त देखा तानी हमार लइकन फइकन काहे कि हमार नज़र लइकने की ओर रहल कि कहीं लइकवा गिर उर मत जासन। ओकरी बाद से खोलतनी बोतल त ई बोतल खुलते नइखे। एगो हमर बेटी ले जाली ई बोतल, ई कुछ अलगे डिज़ाइन में, अगर खोलला के बड़ी मुश्किल से खुलल त पियो लेनी ह। एगो हई लइका के देख के त हमार बुझात ला कि जीवे डेराइल बाटे। ई लइका बुझात ला कि अब गिरी कि तब गिरी, ढेर अति